हर हर गंगे और इस संघर्ष 2 रिलीज भइले आज 18 दिन हो गई। 18 दिन के टोटल कलेक्शन तुलो तो सोचो तो बोलो कि आखिर हर हर गंगे कितना कमैलस, संघर्ष 2 कितना कमैलस। खेसारी लाल यादव पवन सिंह पर भारी बढ़न कि पवन सिंह खेसारी लाल यादव पर भारी बढ़न, एकरे बारे में आज जानल जाई। साथ में भैया भी बनी आ पूरा एकदम कलेक्शन लेके आयल बनी कि लोग कितना कमैलस लो आ के सबसे आगे बा, आ केकर फिल्म उतर गईल आ केकर फिल्म बा। सबसे पहले भैया रौरा का कहम, रौरा तब दोनों फिल्म देख ले बनी, दोनों फिल्म के बारे में का कहम। सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम। भैया बता दी जो भोजपुरी इंडस्ट्री के जौन बा की बवाल मूवी दोनों आई रहा, संघर्ष 2 होके चाहे हर हर गंगे होके। सबसे पहले बता दी हर हर गंगे जौन बा की शुरुआत में लगा रहा तो देखबे कैल लो तनिया सा ढीला रहे, लेकिन बाद में बहुत तेज बा। अब बात करब हम संघर्ष 2 हर हर गंगे के, तो हर हर गंगे मूवी अभी वर्तमान में भी मूवी लागल बा हॉल में, बहुत सारा जगह अब ओजी लागल बा जहाँ की ना लागल रहा। संघर्ष 2 के जहाँ तक बात करम तो संघर्ष 2 बहुत जगह से इक्वल गईल, ठीक बा। बहुत जगह हॉल निकाल के दोसर फिल्म लगा दिलस, बहुत जगह जौन बा की उ फिल्म के पोस्टर वोस्टर भी हट गईल बा। तब फाइनली पावर स्टार पवन सिंह के जौन मूवी बा हर हर गंगे ओकर अब हॉल भी नया नया मिल रहा बा, ठीक बा। तो अभी देखी अभी हमरा बुझाता जो हर हर गंगे के कमाई चली लगातार, अभी 1-2 सप्ताह चली, ठीक बा। तो बहुत सारा अभी ग्रैंड ओपनिंग दीपावली के शुभ अवसर पर करे ला रहलो, तो दीपावली के भी शुभ अवसर पर करे वाला रहलो, ओकरा बाद भी वो अभी बाकी है बा। तो दीपावली के अवसर पर बहुत जगह लागे वाला रहलो, छठ के अवसर पर तो लागी सब जगह, लेकिन फाइनली कमाई के बाद तब कहल जाओ। देखिए सबसे पहले का बात कि कुल मिला के बात कहल जाओ कि हर हर गंगे के ओपनिंग जौन रहे वो खराब मिल रहे, आ संघर्ष 2 जौन रहे वो पूरा मतलब कि धमाल मचा के आई, ठीक बा। तो हर हर गंगे के धीरे धीरे सिनेमा मिल रहा बा। बनारसी में काल्हे रिलीज हुए, आनंद मंदिर में थिएटर मिलल बा, अलग अलग टाइप से नया नया थिएटर अभी मिलता। अगर बात कल जाए भैया कमाई के, तो सबसे पहले बात कल जाए संघर्ष 2 के कमाई के, ठीक बा। तो संघर्ष 2 भैया मतलब कि खूब अच्छा चलल पहल का सप्ताह, दूसर का सप्ताह, लेकिन अब तीसर का सप्ताह में उतना बूम पर नहीं खन, ठीक बा। वो लगला फिल्म निकल रहा बा, हाँ निकले लगल। अब है ना ये एक जना लगैले बड़ा ना वो हवले में बंद रहता, ठीक बा। तो उ संघर्ष 2 के अगर कमाई के बात कही जाओ तो संघर्ष 2 अभी तक ले कमैले बा लगभग 50 से 52 लाख रुपया, ठीक बा। संघर्ष 2 कमैले बा। अगर भैया हर हर गंगे के बात कही जाओ तो जैसे कि हर हर गंगे अभी कमाई के मामला में अभी कम बा, लेकिन ई जोन बा की ई रेस धीरे धीरे चलता। अभी 2 सप्ताह में ई हमरा बुझाता जी संघर्ष 2 के डबल भी कमा सकता, काहे कि अभी 40 से 42 लाख रुपया कमाई जोन बा की हर हर गंगे के बा। तो अभी 8 से 10 लाख रुपया कम बा संघर्ष 2 से, लेकिन संघर्ष 2 जोन बा की ओकर लाइफ अब खत्म बा, अब निकलता मूवी धीरे धीरे। लेकिन हर हर गंगे जोन बा की अभी बढ़ रहा बा, अभी यूपी में वर्तमान लागे वाला बा, तब तो और ही गर्दा हुई। तो भाई अपना भारत के सबसे बड़ा राज्य यूपी, ये तो सब लोग जाना था। तो यूपी बड़ा राज्य बा, तो हमरा बुझाता दीपावली के अवसर पर हर जगह लाग जाए, यूपी में भी सब जगह। तो पूरा कमाई हमरा बुझाता डबल हुई है। बाकी अगर बात कर जाए इनका लोग दोनों जना के, तो दोनों जना ठीके ठाक पोजीशन पर बाड़ो। जेंगा उनकरा ओपनिंग मिलर हुए ओंगा उ बाड़न, आ जेंगा उनकरा ओपनिंग मिलर हुए ओंगा उ बाड़न। लेकिन एगो चीज तू लोग सोचत हो बोले कहे कि आखिर मतलब कि के आगे बा, ठीक बा। तो ये बार तू लोग समझ गए लोग बोलो कि के आगे बा, हमरा बतैला के जरूरत नहीं है। बाकी तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलते नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।